Mom says to daughter, if you need me, call me. I don't care if I'm sleeping, if I'm having my own problems, or if I'm angry at you. If you need me, and if you need to talk to me, I will always be there for you. No matter how big or how small your problem, I will be there. Now you to family, mother's love. A mother love is something that no one can explain. It's made of deep emotions and sacrifice and pain. It's endless and unselfish. Come what may, for nothing can destroy it or take that love away. It's patient and forgiving when all other are forsaking. And it never fails. Even though the heart is breaking, it believes beyond the believing. पूछता है जब कोई कि दुनिया में मोहब्बत है कहाँ, मुस्कुरा देता हूँ मैं और याद आ जाती है माँ. माँ वो हस्ती है जिसकी दुआओं से रब की रहमत बरसती है. बाज़ार में हर चीज़ मिल जाती है, लेकिन माँ और माँ का प्यार नहीं मिलता. जिनके घर में माँ नहीं होती, इन्हें देर से घर आने पर दरवाज़ा खुला नहीं मिलता. हर मुश्किल आसान हो जाती है जब तक ज़िंदा माँ होती है. इंसान कितना भी बड़ा हो जाए, माँ की ज़रूरत हमेशा रहती है. मेरी एक उम्र की मेहनत से जो मकाम बना, वो मेरे बच्चों को सस्ता दिखाई देता है. अपनी ज़ुबान की तेज़ी इस माँ पर मत चलाओ जिसने तुम्हें बोलना सिखाया है. जब भी फारिग वक्त मिले तो अपनी माँ के पास बैठ जाया करो, क्योंकि माँ के साथ गुज़रा हुआ वक्त क़यामत के दिन निजात का बायस बनेगा. बात बात पर बेवजह दुआ देने वाली दुनिया में सिर्फ़ एक ही हस्ती है, और वो हस्ती है सिर्फ़ माँ. लोग कहते हैं कि एक के चले जाने से ज़िंदगी रुक नहीं जाती, लेकिन कोई ये नहीं जानता कि लाखों के मिल जाने से भी एक माँ की कमी पूरी नहीं हो सकती. याद रखो, दुनिया में हमेशा रहने वाला रिश्ता अगर कोई है तो वो माँ का है, जो तकलीफ़ बर्दाश्त करती है मगर औलाद को सुख पहुँचाती रहती है. तेरी आगोश में जन्नत और जहाँ दोनों का सुकून था. इस पत्थर पे सर रख कर मुझसे सोया नहीं जाता, ऐ मेरी माँ. लाख अपने गिर्द हिफाजत की लकीरें खींचो, एक भी इनमें नहीं माँ की दुआओं जैसी. माँ तेरी खुशबू कहीं ना मिली, मैंने फूल सारे ख़रीद के देखे. दुनिया में कुछ हादसे ऐसे होते हैं जो समझा देते हैं कि माँ बाप के सिवा कोई भी मुखलिस नहीं होता आपके साथ. जिनकी माँ नहीं होती वो खाने की मेज़ पर रूठा नहीं करते, और अगर रूठे तो इन्हें कोई मनाता नहीं. और जिनकी माँ नहीं होती, इनको कोई नहीं बताता कि चाँद पर चरखा काटने वाली बुढ़िया से इनका क्या रिश्ता है. जिनकी माँ नहीं होती, निकलें तो ज़माने की धूप से बचने के लिए इन्हें दुआओं की छतरी दस्तयाब नहीं होती. जिनकी माँ नहीं होती, इन्हें देर से घर आने पर दरवाज़ा खुला नहीं मिलता. माँ की दुआ वक्त तो गया, नसीब भी बदल देती है.
ماں ساتھ ہے تو سایہ قدرت بھی ساتھ ہے، ماں کے بغیر دن بھی رات ہے۔ میں دور ہو جاؤں تو اس کا میرے سر پر ہاتھ ہے، میرے لیے تو میری ماں ہی کائنات ہے۔ دامن میں صرف وفاؤں کے پھول ہیں، ہم سارے اپنی ماں کے قدموں کی دھول ہیں۔ ماں یاد آتی ہے، ماں دل کرتا ہے تیرے ہاتھ چوموں، تیرے گلے لگ کر اپنی ساری تھکن اتار دوں۔ اس رشتے کی قدر ان سے پوچھو جن کی ماں نہیں۔ اللہ پاک سب کے والدین کو لمبی زندگی دے، آمین۔ ماں سے محبت کرو، کیونکہ ماں کی پریشانی دیکھ کر اللہ نے صفا مروہ کو حج کا رکن بنا دیا۔ مت نظر انداز کرنا ماں کی تکلیفوں کو۔ اے اولاد جب یہ بچھڑتی ہے تو اللہ کی قسم ریشم کے تکیے پہ بھی نیند نہیں آتی۔ انسان کتنا بھی بڑا ہو جائے، ماں کی ضرورت اس کو ہمیشہ رہتی ہے۔ ماں کی دعا خالی نہیں جاتی، ماں کی دعا ٹالی نہیں جاتی۔ برتن مانجھ کر بھی ماں 3-4 بچے پال ہی لیتی ہے، مگر 3-4 بچوں سے ایک ماں سنبھالی نہیں جاتی۔ مجھے اپنی آغوش شفقت دے دو، میرے ماتھے پہ لب محبت رکھ دو، مجھے میٹھی لوری سنا کر میرے سارے غم مٹا دو اے ماں۔ اپنے سینے کی ٹھنڈک میں چھپا لو، اے ماں مدت ہوئی میں رویا نہیں ہوں، کئی راتیں کٹ گئیں میں سویا نہیں ہوں۔ شکریہ۔